छत्तीसगढ़ के पावन भुइयां धरती माता, जेला कहिथे हमर देश म सोन के चिरैया, हरियाली धरती म लहराते धान के फसल ला किसान हित में सजोए बर अब धरती ला वर्मी कंपोस्ट खातू ले उपजाए बनाए बर अब नरवा गरवा गोठान के मार्फत ले छत्तीसगढ़ भूपेश सरकार ह जैविक कंपोस्ट खातू उपलब्ध कराए जात हे, जहां में रायगढ़ ब्लॉक के नरवा गरवा गोठान में महिला समूह उनके द्वारा म गोबर खरीदी करके समूह के द्वारा म केचुआ रहित गोबर खातू ल तैयार किए जात हे, जहां किसान मन की खेती ला वर्मी कंपोस्ट खातू हर वरदान साबित हो सकत हे। लेकिन छत्तीसगढ़ भूपेश सरकार के सार्थक प्रयास हर अब किसान मन के रुचि में दरकिनार होवत दिखाई देवत हे, यानी कि किसान मन के सोच हर वर्मी कंपोस्ट खाद ले मन हर नइ माढ़त हे। जहां रायगढ़ ब्लॉक के सहकारी समिति में गोबर वर्मी कंपोस्ट खाद के ऊपर म मन नइ माढ़त हे। रायगढ़ जिला आसपास क्षेत्र के हालचाल जाने के खातिर म हमर चैनल म सब्सक्राइब करा, कमेंट करा, शेयर करा और बेल आइकन घंटी ला जरूर दबावा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़। सोसाइटी में वर्मी कंपोस्ट खाद के बिक्री करत हे, तो आप मन किसान ह, तो वर्मी कंपोस्ट खाद खरीदी करत ह? हाँ। तो वर्मी कंपोस्ट खाद के गुणवत्ता ला लेकर के कि कैसे ओकर मात्रा और कैसे मिलावट है और कैसे ओकर मुनाफा है, ओला बतावा सर। मुनाफा के अभी तो लगाए नहीं हन, कदा लगाबो कहत हन। हाँ। ओकर बाद बताबो। हाँ। तो अभी कतना के तुमन माने उठाव करत हे यहाँ सोसाइटी? 1 कुंटल 80 किलो लेत हन। हाँ। तेकर गुणवत्ता ला साहब मन का गुण हे करके बतात हे? अभी तो देखा लगा के आपके में फायदा होही कहत हे। ठीक। तो सर जी, आज सोसाइटी तरकेला के तहत में किसान ला लाभान्वित करे बर वर्मी कंपोस्ट खाद के माने बिक्री और क्रय किया गिस हे, तो कितना गोठान से यहाँ वर्मी कंपोस्ट खाद आवक बनिस हे और कितना किसान मन लाभान्वित हे, एला बताओ सर। यहाँ तरकेला सोसाइटी में अभी तक ले, हाँ, पांच गोठान ले 384 कुंटल 20 किलो के आवक यहाँ हो गए हे, भंडारण किया जा चुके हे। ओकर तहत यहाँ 267 किसान ला 276 कुंटल 90 किलो के माने यहाँ वितरित कर चुके हैं। कितने गांव के अंतर्गत किसान मन यहाँ माने खरीदी करथे? यहाँ तरकेला सोसाइटी के अंतर्गत 11 गांव के किसान मन यहाँ खरीदी करथे। तो अभी वर्मी कंपोस्ट खाद ला लेकर के कतक रुचि बतात हे किसान मन? अभी यह तो शुरुआत है, अभी तो थोड़े रुचि हर माने अब बने हे। हाँ। और हिसाब के फसल ला देखते हुए अब माने रुचि हर बढ़ी। हाँ, ठीक। बतावा कि यहाँ कितना गांव के से आश्रित है ये जो सोसाइटी है, खरीदी केंद्र है? सात गांव। और एकर कितना गोठान एकर से आश्रित चलत हे? अभी तो कुरमापाली गोठान से आश्रित है, लेकिन खाद और दो तीन जगह से भी आत हे। हाँ, तो किसान मन आके लेथे कि जा जा करके मेहनत करके खाद ला बेचत हे? किसान तो यहीं से ले जात हे। हाँ। सोसाइटी से ले जात हे। हाँ, तो किसान मन ला कुछ समझाए बर, मेहनत करे बर लगत हे कि ऐसे माने अपन हिसाब से आके खरीदी करत हे? शुरुआत में कुछ रहिस, लेकिन अब नहीं लगत हे, ऑनलाइन जात हे। ठीक। और यहाँ कितना उर्वरक खाद के बिक्री किया गिस हे और कितना किसान मन लाभान्वित होइन हे, तेला बताओ सर। यहाँ तो 153 किसान लाभान्वित हो गइन हे। हाँ। सात गांव के किसान। हाँ। और 222 कुंटल वर्मी कंपोस्ट बिक गए। हाँ, वर्मी कंपोस्ट खाद लेहे में किसान मन कैसे टाइप के रुचि लेथे कि अनरुचि लेथे, ओला बताओ सर। रुचि सभी लेथे ले बर, अरुचि के बात तो नहीं है। हाँ। रुचि लेथे ले बर। हाँ।